राम राम जी सारा ने। आज के व्लॉग की शुरुआत हुई दादी के साथ। दिन था दिवाली का, मन्ने सवेरे पहले उठी, दादी के पैर दबाए, आशीर्वाद लिया। मका दादी, आज की शुरुआत तेरे तै करांगे। फिर दादी ने भी आशीर्वाद दे दिया और उसके बाद मैं चल दी रुद्राक्ष के सीट वगैरह सुखाण। फिर मैंने सीट वगैरह, कंबल वगैरह उरे सुखा दी और मैं हो रही थी नहा धो के तैयार। आज जाना था हमने खेत में जोत लगाण। तो फिर ये रुद्राक्ष और देव के साथ खेलण लाग रहा था, ये पड़े थे आराम तै बेड पे। मका इस बालक की भी कसूती मौज है। इसके पापा भी उठ के अपना मुंह माथ धो आए थे और मम्मी लाग रही थी उरे खिलौने वगैरह, पर्दे वगैरह लेके उठा के ठीक करण। फिर मम्मी पापा ने करी थी पर्दे लगाण की तैयारी और हम निकल लिए थे अपने खेत खातर। गाड़ी में सवार होए, रुद्राक्ष भी न्यू देखा था, जणु मन्ने भी बिठावेंगे, तो फिर रुद्राक्ष भी बैठा, मैं भी बैठ ली और चल दिए हम। उसके बाद पहुंचे खेत में, मखा लो साहब जी उतर लो, उतर लो, आगे हाँ स्टेशन पे। और इसके पापा उतरे, हम सारे चल दिए। धाना में हो रा था कसूता ही भुंडा पानी। और फिर अपने पहुंचे जगह पे और फिर यो चादरा वगैरह हमने उढ़ाया और उसके बाद धोक लगाने की तैयारी करी। रुद्राक्ष न्यू देखा था जणु कड़े लटका दिया, आड़े कड़े लिया आए, इस टाइम उठा के मन्ने। फिर हमने धोक लगा ली थी और फिर चल दिए थे उठ के। आगा आगा मैं इस रुद्राक्ष ने लेके चलूँ थी, घणा कसूता कीचड़ भी था, मका कदे पड़ ना जाऊँ। फिर रुद्राक्ष मन्ने ट्रांसफर कर दिया इसके पापा की गोदी में। मका ये उड़े ही काम देगा। फिर मैं चल दी अपने रास्ता में फटाफट। मका देख देव क्यूकर भीज गए जमाए पानी में। फिर हमने ये एक दो फोटो खींची। रुद्राक्ष कसूता ही राजी हो रहा था। मका इसने भी नई नई जगह चाहिए घूमण ने। फिर देव मन्ने गाड़ी में बिठाया और इसने रुद्राक्ष बिठाया। रुद्राक्ष इसका गेली घणा राजी रहा। फिर हम चल दिए घर ने। मौसम था सवेरे सवेरे का कुछ इसा, शांति सी थी जमाए खेतां में तो। फिर हम वापस पहुंचे घर ने। घर ने आके मैंने कपड़े वगैरह चेंज करे और ये माच्छर जो थे मेरे झाड़ू की बाट देखण लाग रहे थे, तो मैंने अपनी झाड़ू उठाई और लाग गई सफाई करण। सारा काम करया। फिर टाइम हो गया था शाम का। मम्मी ने आज बनाए थे मालपूड़े दिवाली के उपलक्ष्य में। बोली, सबसे पहले मेरी बेटी ने खुआऊंगी, घर की लक्ष्मी है। फिर मैंने ये पूड़े वगैरह खाए, इतने फिर मेरी सब्जी संभाली जो कि बनन लाग रही थी। आज हमने बनाया था पनीर। मखा सब्जी भी लगभग बन गई मम्मी। फिर मैं शाम ने हो गई थी तैयार, पूजा करनी थी, दिवाली थी। और फिर यो जो सारा हमारा सामान था यो उठा के लाई, निकाल के चेक करया, मखा के है के नहीं इसमें। मखा सामान तो सारा परफेक्ट है। फिर एक लालटेन रह गया था, वो लेके आए। और फिर मैंने सबसे पहला दिया लगाया तुलसी में। लक्ष्मी की पूजा हमने कर ली थी 7, 7:15 के करीब। तुलसी माता की पूजा करे, हाथ जोड़े। उसके बाद में हम दीवा जलाने की तैयारी करी। मन्ने दिया में तेल भरया और देव ने लगाई बाती। मखा देव, यो एक काम रह गया अपने धोरे, बस फटाफट कर ले तू। फिर हमने फटाफट अपना यो काम निपटा दिया, क्योंकि करना ही करना था यो तो हमने, और कौन करे था। मखा दे ऊपर के देखा देव, लोगां ने तो पटाखे पटूखे बजाने की तैयारी भी कर ली। फिर दिए लेके मैं चढ़ गई थी ऊपर। उरे फिर पापा ने भी मदद करी, बोले, बेटी ये बात दाऊं करांगे, दाऊं कोनी हो रही, दिए बुझे थे। फिर इसके पापा ने लगाए दिए और हम करी गए उन्हें ठीक। उसके बाद मैं भी चल दी थाली लेके। रुद्राक्ष बीच में देखा था के सौदा हो रहा है, इसने बेचारे ने पहली पहली दिवाली देखी थी आज। पिछली दिवाली पे तो यो कति बच्चा सा ही था। फिर मैं अपनी प्लेट उठा के आई उरे और मैंने लगाए दिए। फिर हमने सारा घर में दिए लगाए, फुलझड़ी वगैरह जलाई। रुद्राक्ष भी कति राजी हो रहा था फुलझड़ी देख देख। फिर कुइयां कुइयां बेचारा डरे भी था। मखा बेटा नया नया सौदा देखा तू यो। फिर हमने ये पोल्यूशन में थोड़ा सा हिस्सा लिया, थोड़ा सा कोनी, थोड़ा सा तो फालतू ही हिस्सा ले लिया था। फिर यो काम निपटाया, रुद्राक्ष भेज दिया था नीचे। वो बेचारा डर रहा था, देखो उरे भी आपके दादा का चिप रहा है, इसका दादा इसने संभालन की ड्यूटी पर था। फिर देव की बारी आई, मखा ले देव तेरी भी एक आधी वीडियो बनाए दें, फुलझड़ी जलावे। फिर हमने भी फुलझड़ी वगैरह जलाई, कुछ फोटो और वीडियो बनाई। इसका यो लाल लाल रंग आँख्या पर कसूता असर गेर था कि मैं दिखा भी कोन था पाछे तो। फिर सारा सामान बचा खुचा हमने सौदा समटाया। मखा इब नीचे चल दिया, हाँ बहुत हो गया है, इतना पोल्यूशन करना भी ठीक नहीं। मखा वो इब्बा कड़ा चल दिया, यो सौदा तो रह गया। फिर यो जुगाड़ जो था यो हमने हवा में उड़ान की कोशिश करी और बहुत मेहनत के बाद यो अपने जगह।